गुंजन। हाँ पापा। उरै आ बेटा। आई। हाँ। गुंजन, तेरी माँ कित नै जा रही बेटा? माँ तो घेर कानी जा रही है। अच्छा। मैं न्यू कहूँ था बेटा, रोटी राटी बनवा ले। ओ, मेरे तै कोन्या बणै रोटी राटी, माँ ए बणावैगी आके नै। और वो भी मन्नै कॉलेज में जाणा, देर होण लाग रही है, मेरी फ्रेंड आती होगी तमन्ना। अच्छा, तमन्ना आवैगी? हाँ पापा। ठीक सै बेटा, तैयार हो ले तू भी फिर। मैं तो तैयार हूँ, उस्से की बाट सै, पता नहीं किस टाइम आवैगी। कोई ना, आ जाएगी, इतणे तेरी माँ भी आ जाएगी। ठीक सै, तो मैं किताब डाल लूँ बैग में। डाल ले बेटा। ना भूल जाऊंगी कोई सी हो। और ढंग तै पढ़्या कर बेटा, पढ़ लिख के किते लाग जाएगी नौकरी। बाबू, ध्यान तै ही पढ़ूँ। ठीक सै। ताऊ जी, नमस्ते। नमस्ते। तमन्ना आ गई बेटा? हाँ, आगी। गुंजन कित है? गुंजन आड़ै है बेटा भीतर, तेरी बाट देखण लाग रही वा। हो ली तैयार? हाँ, हो रही है बेटा। और बेटा, ध्यान तै पढ़्या करो दोनों बाहण तम। ठीक है ताऊ जी। हाँ, दाम से पढ़ाई लिखाई करके किते लाग जाओगी। गुंजन, आ जा यार। आ जा बेटा, आ गई तमन्ना। ईब आवै तू। 7 बजे का टाइम दिया था तेरे तै, 10 मिनट लेट पूरा। देख लो। के बात होगी बेटा फिर? तो बाबू, कितनी देर होगी बाट देखते? तो इब ओ मनावै, ठीक सै, घबरा रही है तेरा। बेटा, कह सकै हैं, आपस में सहेली सैं ये। कोई बात कोनी ताऊ, सही कहे हैं। जाओ, लेट ना करो। ठीक है। उड़ै हांडियो ना अफरा तफरी कर दे, पढ़ लियो अपणा। ठीक सै भाई। दे बुलाना ले मैं। ठीक सै। ठीक सै बेटा, आ जाइए। जाओ। ठीक है ताऊ जी। ठीक है बेटा, जाओ बेटा, जाओ। खुश रहो, भगवान खुश रखे। हियो, हियो। अरे बैठ जा। भर गया दिखे इसका भी पेट। ये बिंदोले भी कसूते महंगे होगे। डांगरां नै गेरां ना तो बेचारां में चिकनाई ना आवै, अर गेरणे भी जरूरी सै। विक्की। माँ। हाँ बेटा, के करै था? वो गोबर तो गेर आया मैं। अच्छा। पाणी लगाया था भैंस के मुंह आगे, पिया ही कोनी उसने, के बात सै? बेटा, तड़के ही प्या दिया था मन्नै। अच्छा। इब तो 11 बजे सी फेर दिखा दिए पाणी तो। मैं तो कपड़े भी कोनी बदले, रात नै आया था, सीधा ही उठ के इस्से में कर दिया काम। कोई ना बेटा, रल मिल के दोनों करांगे डांगरां का काम, जिब्बे होगा। रोटी राटी बनाई? हाँ, रोटी तो मन्नै बणा दी। और वा कित सै, दिख कोनी रही तमन्ना? बेटा, मन्नै तेरे तै एक बात करणी सै तमन्ना के बारे में। बता माँ, के बात होगी? बेटा, या छोरी तमन्ना सै ना, किमे बदली बदली सी हो रही सै। अर इब तो इस छोरी का गुंजन का साथ लिया सै ना, जिब तै ना तो किमे काम करवा के जा, अर तड़के ही चली जा सै। और तो और सवेरे पहले न्यू कहेगी, दो परांठे मेरे सेक के दे। कोई बात कोनी माँ, बालक सै भाई, नया नया साथ सै, दोस्त हैं, आपस में जल्दी निकल जाते होंगे, कोई बात कोनी, क्या हो गया फिर? बेटा, अपणी तमन्ना इतनी स्याणी ना सै, अर वा छोरी थोड़ी तेज लागै सै मन्नै। एक दो अपणा घर नै आई थी ना एक दो बार, जिब मन्नै देखी थी, अर मैं न्यू चाहूँ सूं अक अपणी बेबे की अच्छी संगत हो ना, तो दाऊ पढ़ लिख लेगी बेटा, माँ सूं, कालजा पकड़्या जा सै। अरे माँ, तू टेंशन ना ले, बाकी मन्नै पूरा विश्वास तमन्ना पे, और मैं बिठा के समझा दूंगा उसने, क्यों भड़क ले रही है? बेटा, मेरे के घणी औलाद सै, तम दो भाण भाई सो, बाबू थारा छोड़ के चल्या गया, इब तो बस तू ए बाबू सै उसका, समझाइए बेटा। माँ, तू चिंता ना करे, मेरा बाप कोनी के बात होगी, मैं हूँ ना उसके, मैं सारे फर्ज निभाऊंगा बाप आले, भाई आले। ठीक सै बेटा, बुरा बखत हो सै ना, जिब न्यू कहा करें, अपणे चीरड़े भी बैरी हो जाया करें। मैं न्यू चाहूँ सूं, यो बुरा बखत तेरा बाबू मरया जिब आया था, इब मन्नै तू गाभरू हो गया ना, तो मन्नै तेरा बाबू ए दिखी जा सै। इब टेंशन ना ले, मन्नै भी रुआवैगी, चाल काम कर लेगी मैं अपने। आ जा। तूने मधु देखी? हाँ। सूट कितना सुथरा पहर के आ रही थी। मस्त लाग रही थी सच में। है ना? हाँ। चाल आज घर ने चाल। चाल आज। के खाओगी तू? जो तू खुआओगी प्यार तै, मैं तो वो ही खा लूंगी। अच्छा। जहर दे दे। चूरमा बनवा दूंगी आज। तू डर क्यों रही है आज? राम राम। राम राम। बैठ जा। बैठ जाओ। राम राम। हाँ, राम राम बेटी। आई, तुम एक कॉलेज में पढ़ो सो के दोनों? हाँ माँ। अच्छा। तन्ने न्यूए ना बेरा इब तक? आए बेटा, न्यू तो बेरा सै, घणी ए छोरी जहाँ सै, फेर बुढ़ापा आ रहा सै ना, कम दिखे सै। रोज नई नई छोरी दिखा है कॉलेजां की, पिछाण में को आऊन बेबे। माँ की बात सुन ले, अड़स-बड़स हो रही है बातां में, नहीं बेरा कित जाना है, के बोलना है, के कर रही है। भाई, बुढ़ापा इसी चीज हो सै। ठीक सै बेटी, बैठ जाओ। भूख लाग रही है माँ, नू करे गुंजन खातर चूरमा बना दे। आए बेटी, मन्ने तो रोटी बना दी, भाई ने तो खा ली। और कोई बात ना आंटी, रहने दो। ल्या दूँ माँ मैं किमे, खा लेंगे दोनों बालक, कोई बात कोनी। किमे खाण पीण का बेबे, तो बाहर का मंगा लियो। मैं ल्या दूँ, बैठ जाओ तुम, हैं? ठीक है। बैठ। आ जा माँ। बतला लो दोनों जणी, हैं? मैं किमे चाय पाणी बना दूँ। हाँ माँ, बना दे। बैठ जा। वैसे तमन्ना। हाँ। तेरा भाई दिखण में तो बहुत खड़ूस है। दिखण में ही है, बाकी प्यार बहुत करे मेरे ते। अच्छा? हाँ। वैसे एक बात है तमन्ना। बता। तू खूबसूरत तो बहुत है, भगवान ने कति घड़ के बना रखी है। ये कोमल कोमल हाथ, अर ये होठ जिस तरह गुलाब की पंखड़ी, अर ये आँख झील जिसी गहरी। सुथरी बहुत है तू। और पता नहीं क्यों हो रहा तमन्ना, मेरा अट्रैक्शन तेरे प्रति बढ़ता जाण लाग रहा है। आज ताईं मैंने इतनी फ्रेंड बनाई है, कदे भी उनतै इतनी अटैचमेंट ना हुई जितनी तेरे तै है। तेरे तै बात करण का जी करे, तेरे बिना रोटी खाण का जी करता ना। बस मन करे जाए कि तू मेरे धोरे रहवे। और तो और, तू सपने में भी आण लाग गई। यार, के बताऊँ, तू हंसेगी, जो तेरा हाल है, वही मेरा हाल है। सच्ची? सच्ची। छोड़ दे ना, के बात लेके बैठी। अच्छा, मैं लेके बैठी, तू ना बैठी। हाय छोरियो। हाँ माँ। बतलाण लाग रही है, खा पी लिया के तुमने किमे? ठीक है तमन्ना, मैं जाऊँ, मन्ने लेट हो रहा है मैं। ठीक है। बाय। बाय। ठीक है बेटी, तेरे माँ बाबू ने राम राम दे दिए मेरी। ठीक है आंटी। ठीक है। हाय तमन्ना। हाँ माँ। बेटी, पढ़ाई पढ़ूई ठीक तो चाल रही है तेरी? हाँ, बढ़िया चाल रही है माँ। ठीक है बेटी, माड़ी बखत तै उठ के थोड़ा बहुत मेरा भी काम करवा दिया कर। माँ, बहुत घणा काम हो जाए कॉलेज का। गई गुंजन? हाँ, गुंजन तो गई भाई। और मैं वो बिस्कुट और भुजिया उठै धर आया हमारे रसोई में। कोई ना बेटा, फिर खा लेगी यार। बना ले, हम तो खा लेंगे, चाचू बना लेगी, हम पी लेंगे। हाँ, ले आऊँ। और के, मन्ने भूख लाग रही। सुन। हाँ? सारी चीज़ ठीक है, तू कॉलेज में जाओ, बहुत बढ़िया बात है, तेरी फ्रेंड है, ये भी बहुत बढ़िया बात है, लेकिन एक चीज़ का ध्यान रखिए खासकर। बता भाई, के चीज़? देख, तन्ने तो बेरा है, अपने ऊपर बाप का साया कोनी है, तो इसा कोई भी काम ना कर दी तमन्ना, जिसके कारण तेरा भाई ने है ना, जिंदगी भर नाड़ झुका के चालनी पड़े। ना भाई, तू चिंता ना करे, मैं इसा कोई काम ना करूँ जिससे थारा सर नीचा हो। बाकी मन्ने विश्वास है मेरी भाण पे कि वा मेरी किते भी गर्दन कोनी झुकाण दे। ले ले माँ पे जा, खा ले। माँ तो ना लेके आवे। कौन लेके आओ, भूल गई होगी इसा काम माँ का तो। आए छोरी, ये सिंगाड़े, केले, ये खराब होण लाग रे। बेटा, मैं मंदिर में तै आई, हैं, तू खा लेती, ना खावे तो अपने बाबू ने बूझ लेती, वो खा लेता। माँ, मेरे तो इतना टाइम कोन्या होता, 70 काम होवे और कॉलेज का पूरा तो सिलेबस पड़्या। बेटा, अपना पेट भरना तो जरूरी सै। ठीक सै माँ, दे दे बाबू ने, वो खा लेगा, मैं कोनी खाती। आजा तमन्ना। नमस्ते बेटा। के बना रही है माँ? आए, के बनाऊं थी? तम कित जा रही थी? तुम दोनों कट्ठी रहो, पढ़ाई कर लियो ना बेटा। पढ़ाई करण तो लाग रहे माँ, और किस तरह करया करें? ए, मतना बेशरम हो। माँ, तेरी तो बैंडण की आदत है, और तेरी गेला माथा मेरे तै ना मारया जा। बढ़िया बात तो कोई नहीं बेटा। ठीक सै माँ, तू बैठ। जवाब पे जवाब देना है, बढ़िया बात कोई नहीं बेटा। तू आ जा तमन्ना। के बात है, छोरियां ने क्यों धमकाण लाग रही है? के धमकाऊं सूं, समझाऊं सूं मैं तो उनने, कदे उसने, कदे उसने। अरे न्यूए हैं, बालक सै, अर छोरी के सदा आड़े बैठी रहेंगी, पराया धन सै स्याणी, अपने घर में खेला खाया करें। बावली, चिंता ना करया कर। ठीक सै, रोटी राटी बना ली होंगी, पानी गरम कर दिया? रोटी तो मन्ने बना ली, अर नहा के रोटी खा लियो। 3 दिन हो गए लत्ते बदले। कोई बात नहीं, मैं नहा लूंगा, दो घूंट चा बना ले पहले। आ जा। ठीक सै। तमन्ना। हाँ। माँ की बात का बुरा तो नहीं मानी है? ना ना, तू चिंता ना करे, पर तू थोड़ी कम बोल्या कर। मेरे तै बर्दाश्त कोनी होता। अगर तन्नै कोई किमे कह दे ना, तो मेरा छो उठ जा। छोरी, यो क्या हो रहा है? क्यों लग रहा है यो? कुछ ना माँ, रोटी बना ली। छोरी, यो ए सिखाया तेरे माँ बापां ने, तेरे न्यू शर्म नी। के बात है? माँ। आंटी, इसा कुछ कोनी जो आप समझ रहे हो। देख लिया मन्नै। आज तेरे बाप नै आ लेण दे, तेरा चाम नी उतरवाया ना, तो तू देख लिए। माँ, बाबू ने क्यों कहोगी? हमने इसा के गलत कर दिया? और बैठे तो थे, और वो भी मेरी दोस्त है या। छोरी, तू मन्नै चलाओगी के? मैं तेरी माँ सूं, अक तू बणा है? ना माँ। आंटी, इतनी बड़ी बात भी कोन्या, क्यों बात नै बढ़ाण लाग रहे हो? तेरा मारूंगी सपोड़े और जा अपणा घर नै भाज जा। माँ, घर आए मेहमान की न्यू बेइज्जती करा करे? आए, ये है तेरी सहेली। तू अड़ पड़ जा, तेरा बाबू नै आ लेण दे, तन्नै ना बचाऊंगी। माँ। हैं? ना। माँ, इसा के कर दिया मन्नै? अर वा मेरी फ्रेंड ए तो है, जो तन्नै मेरे ऊपर हाथ ठा दिया। के गलत देख लिया तन्नै? आज आ लेण दे तेरा बाप नै, आ लेण दे। तेरी खैर नहीं सै। तूड़ी में भी निरा रेत देण लाग गे। तोल का भाव सै ना, आधा रेत तोलां सै। छाण छाण भी छक लिया सै, रोल रोल की भी छक लिया सै। तमन्ना। हाँ माँ। के बात बेटी, रो क्यों सै? माँ, गुंजन के घरां गई थी मैं, उसकी माँ ने मेरे मारी। इतनी हिम्मत होगी उनकी? ये बुला छोरा। अरे विक्की, ओ छोरा। हाँ माँ। तावळा। रो ना, उसकी के हिम्मत सै, इब देख लेंगे। क्यों का? बेटा। छोरी, रो क्यां खातर है? गुंजन की माँ ने मारी और मेरे ना के के कहूँ थी, तेरे घर क्यां ने किमे ना सिखाया, हम तो बस बैठे बात ही कर रहे थे। बेटा, उसकी इसी क्लास लगा दिए, कहा करे उसी, उन खातर थोड़ी जाम राखी मैंने बेटी। इतनी हिम्मत होगी के माँ उनकी? किमे बात भी होगी तो रोवे क्यां तै, पर चुपचाप बात बता मन्नै सारी पहले। किमे बात ना थी भाई, हम बैठे थे, आके किमे किमे सुनाण लाग गई। बस मैंने नू कही थी, आंटी किमे खाण का बना दो। बेटी, पहली बात तो तन्नै जाणा ही नहीं चाहिए किसे के। अरे माँ, बात तो सुन ले इसकी। इन तो नू कही खाण का बना दे, इसे गोडे टिक रहे हैं के उनके? नू इतनी बड़ी बड़ी बात मारे थी वो उस दिन इसके बैठ के उरे। बेटा, घणा प्यार के आच्छा हो सै। और रही बात सीधी जा अर सीधी आ, तन्नै पढ़ण तै मतलब सै, भाई लिबड़गी पुंजड़ में। माँ, एक तो छोरी पहले दुखी हो रही है, ऊपर तै भी सुनाण लाग रही है। मन्नै बेरा है मेरी भाण का, इसने कोई गलती कोनी करी। अरे खाण की तो कही थी। हाँ बेटा, खाण पीण की अपणा घर ना कमी सै, दो दो झोटी बांधी बैठी मैं, भाण भाइयां खातर ए ल्या रखी होंगी भैंस। अरे माँ, कोई भी खाण पीण का भूखा कोनी होया करे। एक दोस्ती का फर्क हो जाए, हमारे भी तो दोस्त हैं, इसकी भी दोस्त थी। मेरी बात सुन, घणा ताता ना खा, तू उनका घरां जा और उड़ै जाके बात कर, और फिर बेरा पटेगा के बेरा कौन सा बालक की गलती सै। बात कोनी करूँ माँ, उन्हें ढंग तै सुना के आऊंगा, उन्हें इस पै आंगली ठा किस तरह दी? कोई बिना बाप की बेटी है तो कोई भी किमे कह देगा के इसने? बावळे काम नहीं करया करे सै। तू चाल मेरे गैल, आज देख उनने की झांकी नहीं काढी तो मन्नै। छोरा, समझदारी तै काम लिए, पहले सुणिए भी उनकी। सुणनी के होती माँ इसमें? देख बेटा, दोनों कान की पूछ्या करें और फिर फैसला लिया करें। और रही बात, छोरी नै ले जाएगा उड़ै, चले। कौन लेके जाता माँ? मन्नै तो बेरा है ना, उसका घर का बेरा है और सब क्यां का बेरा है। देख उनकी झांकी नहीं काढी तो मैं भी असली नहीं। रोळा ना बधा लिए, कदे राड़ बधाई पावै। चाल, सौ बार समझा राखी सै, आई भाईली चाल के ना, कड़ै भाईलेपण रह रे सैं आजकाल भी, हैं? और फिर पढ़ाई तै मतलब राखणा चाहिए छोरियां नै। मिलगी फुर्सत, सुबेरा की बाट देखण लाग रही सूं मैं। के बात होगी? किमे घर की भी सोच ले। तो घर नै के पाड़ पड़ गई सै? तन्नै जाण पाट जाएगी। देखिए कौन आ गया, जाइए एक बार। के बात सै ताई? अरे के बात सै, क्यों खाण ना आ रहा है? तू डट ना ताई, मन्नै ताऊ तै बात करण दे, तेरे तै के बात करूं लुगाई तै। ताऊ, थोड़ी बहुत तो शर्म कर लेते तम। अरे के बात सै, कौन सै तू? अच्छा, कौन सूं मैं, ये बात भी बताऊं? घर नै छोरी बुला के तमने उसके थप्पड़ मारे, शर्म आई थोड़ी बहुत तमने? कौन सी छोरी कह है यो? ओहो, देख कितना शरीफ बन रहे हैं। कौन सी छोरी कह है? तमन्ना का भाई हूँ मैं, उसके घर नै बुला के थप्पड़ मारे ताई ने, थोड़ी बहुत तै तो सोच लेती ताई। अरे तेरी ताई बतावै थी, इतनी बार में तू आ गया, हमने के बेरा? के बतावै थी ताई, बताण आली होती तो समझाती। इसकी बेटी में तमन्ना में हमने तो कदे फर्क को सोचा कोनी। अच्छा, तू तमन्ना का भाई सै, इसे गए गुजरे घर की छाछ तो बोलै, छालणी भी के बोलै। ताई, के लेके खा लिया हमने थारा? अर ताऊ बात सुण ले, या मेरी माँ की उम्र की नै चुप कर ले, बहुत घणी बोलण लाग रही है। अरे बेटा, तू तो समझदार सै, या बूढ़ी लुगाई सै, इसकी सारी बात सुणेगा के? तो समझदारी के करेगी? तमने 2 मिनट भी न्यू कोनी सोची, छोरी घर नै आ रही है, उन्नै करया के था? एक तन्नै तो कही थी खाण नै रोटी बणा दो, उसमें भी जी लिकड़ गया था के थारा? अरे बेटा, तन्नै सारी बातां कोनी बेरा। ना मन्नै के बेरा, मैं तो गोबर खाऊं हूँ, आदमी तो हूँ कोनी मैं। तमनै बेरा सारी बातां का, घर नै बुला बुला थप्पड़ मारो तम बालकां के। अरे जा जा, इस समय भलाई सै तेरी। रहण दे ताई, भलाई आले दिक्खो हो, यो मेरे बराबर का कोनी अड़ै कोई। भाई, मेरा छोरा आ गया ना, आड़ै और कलेश हो जा तू। आ जागा छोरा, फेर लेके खा राख्या हमने किमे? छोरा आ गया तो कलेश हो जागा। तमने जब कोनी सोची, जब छोरी के मारे तमने सारयां ने मिलके। बेटा, तेरे हाथ जोड़ूं। हाथ जोड़ूं, जोड़ राखे हाथ। अरे मैं हिंदी में समझाऊं, समझ जाइयो। नहीं, मैं दुबारा तरीका समझाऊंगा, समझ में नहीं आओगी। थारी एड़ियां कै तेल ला के लिपटेगी ना, तो आपा जाण पाट जावेगी। तो चाल ना ताई, फालतू बात करे। लुगाई तै माथा मारण का कोनी मेरा दिमाग है। जाण दे ना। बस समझ जाओ, इतना मैं बता दी थारे तै। बैठ जा, चल, रोटी खा ले। आज ताई किसी की हिम्मत कोनी होई, घर नै आके कोई इतना बोल जा। के रास्ता था यो? फजूली सै, आके ना छोरी धोरै बैठ जावै सै, शर्म तो आवै कोई नहीं उसनै। तो किमे बात भी होगी सी। इब तो गेहूं में माटी ही बहुत घणी सै। थ्रेसर में कदा सुथरी ढाळ को काढे नै, आधे टूट गए। विक्की, के बात बेटा? बात के हो थी? करी आया उनकी बात बराबर है। के करके आया सै? किमे बतावै भी का? करके क्या आया हूँ माँ, सुणाया बढ़िया बढ़िया। अरे वो तो उनका छोरा कोनी था घर नै, नहीं तो और भी काम हो दो चार बढ़िया। बेटा, समझा के भेज्या था, तू भी मेरी बात मानै ए कोनी। माँ, समझण आले तो सै कोनी, दोनों बुड्ढा बुड्ढी सिर पै आगे मेरे जाते। अरे, इसे के वो बावळे सैं, बस 90-90 साल के होण हो रहे सैं, हैं? उन्नै के समझ कोन्या? बावळे कोनी वे, पैसा घमंड सै उनका, ठीक है, और सारा घमंड तार दूंगा मैं। समझाया हूँ हिंदी में, न्यू बोले नू कर दें, नू कर दें, उसकी माँ नू कर करके बात करे थी मेरे तै, आगा हाथ कर करके इतनी इतनी। बेटा, देखे, सीळा करके खाणा तो मुंह ना बळ्या करे, अर घणा ताता खाया तै मुंह बळ जाया करे तो सै। माँ, हमने के कर दिया, तू हमने ही सुणाण लाग रही। ठीक सै, तू टेंशन ना ले, बैठा हूँ मैं, मरया कोनी, ठीक सै, मेरा बाप ए मरया है, मैं जीऊँ हूँ। ए मैं सुणांदी कोनी, यो एक टींगरा सै हाथ में लेण नै, आगी समझ में? तन्नै ना बेरा, बड़े बड़े काम हो जाया करें। छोड़ इन बातां नै, यो कर ले फटाफट, रोटी की तैयारी कर लो। मैं बणाऊँ रोटी माँ, तू पीसणा कर ले। बेटी, तन्नै शुरू तै समझाण लागी थी, छोरी किते बखेड़ा खड़्या ना कर दिए। तन्नै नू ना बेरा, सिर पै बाप कोनी, हैं? अरे एक यो टींगर सै हाथ में लेण नै, अर इस में आग इतनी सै, के बेरा कित खोड़िया करके बैठ जाएगा। तो माँ, इसमें मेरी के गलती है, मन्ने क्यों कहवे है? हाँ बेटी, गलती तो मेरी सै, जो तू पैदा कर दी। के करूँ, कुलदीप आगे बताऊँ कि नहीं बताऊँ? इतनी सुणा गया वो तो, आज ताई किसी की हिम्मत ना होई। देख नहीं, राड बढ़ गया मैं, के करूँ? के बड़बड़ मचा राखी बाबू तन्नै? कुलदीप आ गए बेटा। हाँ। के गड़बड़ मचा राखी भाई? तो? एक तमन्ना का भाई आया था। कौन, विक्की? जाणे तू उसनै? जाणन नै, लंदन में रह है। के हो गया? बेटा, आज वो रो क्यों तू बाबू? रोऊं क्यों बेटा? आज ताई तेरे बाबू के स्यामी किसी की हिम्मत नहीं थी बोलण की। तो आज कौन बोल गया? वो टींगर इतनी सुणाई गया है। क्यों? के बेरा गुंजन गेली के बात हुई थी, तेरी माँ मन्नै बताणे लाग रही थी। हाँ। इतनी देर में सिर पे वो आ गया, बोला, "सुधर जाओ।" तो गुंजन की उसकी बात तेरे तै कहण का के मतलब है? वो तो भाई तेरी माँ आकर मेरे सिर पर चढ़ गया कि कड़ै है माँ? तेरी माँ भीतर नै है। माँ ए। माँ। हाँ भाई। के बात होगी? के बात भाई, वा तमन्ना और वो दोनों छोरी रोज चक्कर काटे थी अपणे घर नै, वा आके नै मन्नै क्यों? धमका दी। भाई, दोनों छोरी आके मन्नै लक्षण अच्छे ना लागे, मन्नै दी धमका। फिर उसकी किस तरह हिम्मत होगी आड़ै आके धमकाने की? उल्टा सुल्टा बोलै था तेरा बाप तै। मन्नै भी कह दी उसतै दो चार बात। सही करया। मैं बात करूँ उससे, कितना बड़ा डॉन हो गया। भाई, रोळा ना करिए कुलदीप। देखी जाएगी जो होवेगी। बावली सै के, जवान खून सै, कल नै कोई बात हो जाएगी तो मुश्किल हो जाएगी आप ही नै। अरे छोरी नै धमका के राख्या यार, मैं पहले कह्या करता। मन्ने तो उसके अच्छे मार दिए। बड़े बड़े गुड़ के डले लियाया, आवटी बनानी थी भैंस की। विक्की। कोड़े भी चढ़ गए। कौन सा आ रहा है? विक्की कड़ै आंटी? भीतरे सै भाई। खागड़ छोड़ राख्या क्यों? के बात होगी? के बात होगी? बेरा कोनी, बताई कोनी ना के। उड़ै जाके के कही मेरे माँ बाबू तै? हाँ रे, तेरा माँ बाबू कौन सा घाट सै? तेरी माँ बेरा तने के के बोली उसने, हैं? एक बात बता आंटी, इब तू मेरे तै किमे कह दे, तने उल्टा बोलूंगा के मैं? छोटे बड़े की शर्म कोनी होंदी, कान कायदा कोनी होंदा कोई? तो तेरी माँ का के हक बणा था, हमारी छोरी कै थप्पड़ मार्या? किमे गलती करी होगी, किमे दिख्या होगा जब मारा होगा। अच्छा, वा के बंदूक ले रही थी भाई? किमे ले रही हो सही वा, किमे तो कही होगी उसने, नू तो मेरी माँ हाथ ना लावै किसे कै, हाथ को लान इसके, हाथ तो जा गया। अरे के हो गया, मेरे तै बात करने क्यों उड़ान लग रहा है? तन्ने कोनी बेरा, के बोल के आया उड़ै तू? शर्माओ थोड़ी बहुत। इसे शर्म आले होते ना, छोरी ने घर ने बुला के पीटते कोनी, समझ गया? इसते बूझी तने क्यों पिट्टी है? ना मन्ने के बेरा क्यों पिट्टी है, बताण लाग रही। इसने के कही थी? नुए तो कही थी कि बनाण दो खाण ने। अच्छा, इस बात पे पीट दी? आज तो पहले कोनी पीटी? तो बूढ़ा आदमी देख के कहाँ डॉन बणा था उड़ै जाके ना। पैड़ दूंगा बीच में तो कदे स्याणा बणदा होना है। दोबारा ना चले जाइए। आ तो था, डॉन तो मैं मेरी माँ ने जाण रखा हूँ, समझ गया ना? अरे डट जा, क्यों कट कट मारो सो? अच्छा, ठीक है। मेरी भाण कानी बोलेगा ना, पाड़ के सुखा दूंगा, बन रहा हो ना कदे हीरो। तेरी भाण के लक्षण इसे होंगे, ठीक है? के लक्षण इसे? नू तेरी माँ कह, नू तै कह आके। कहण लाग रहा हूँ मैं। कहण लाग, चल दे। अरे, अरे, मरोगे क्या तो? झोटे झोटे लड़े। बहुत जाका कोरे, डट जाओ। ओ दुश्मनो। हाँ, क्यों मरो सो कट कट? जान तो मार दूंगा, तो लिकड़ जा नी। सुखा दूंगा पाड़ के। सुखा दूंगा। चल ना ते। अरे डट जा विक्की, तू ए मान जा बेटा। किमे कोन धरया इन लड़ाइयां में। आज बस आइए, फिर बताऊंगा। अरे भाई, तू जा खड़ा करना है। चले आ जा। जा। तेरे तो बोए उड़े सै बीज, आंटी। हाँ, जा। भेज दे ना माँ, तू जा ना डटे। मैं बताऊं, हाथ ना लावे, ले जा आंटी। अरे तू चले आ जा गुग्गा। ओ, तुम सात आठ हो गए। किमे करवाओगा? तेरी दाल खिचड़ी आड़े कर देंगे, ना चले जा सीधे पाई। तुड़वा के जागा पिंडी। हाँ, होगी रूंगल, अपने सांस ले ले। चल ना डटे। छोड़ दे ना माँ, इनके मुंह लागना, कुत्त्यां के मुंह लागना, बराबर बात सै। अरे बेटा, घर ना की शेर पाकै सै, बता, न्यू ना बेरा, सीधे पाई जा लेण दिया। ठीक सै, करम सोले ते चल गया उल्टा, चाल इब परे नै हो ले। यो फद्दू सौदा समझा थाड़े। चल छोरी। आज तो माँ भी कोनी, अर भाई भी कोनी, आज तो बात कर ही लूँ। हेलो, हाँ चांद, के करे है? कुछ ना डार्लिंग, बस तने याद करूँ थी। तने मेरी याद नहीं आती? यार, याद तो बहुत आवे है। तो फिर ना फोन, ना मैसेज। अरे यार, मैं मजबूर थी, घर में खूंड बाज रहा है। भाड़ में गया तेरा खूंड बाज रहा तेरे घर के। दुनिया की चाहे कोई भी दीवार आ जाओ, मैं हर दीवार ने तोड़ के ना तेरे धोरै आ जाऊंगी। और जै तू मन्ने मिलण नहीं आई ना, तो फिर देख लिए तू, मैं तेरे घर आए आ जाऊंगी। मैं तन्ने मना थोड़ी कर रही हूँ, मैं भी तो चाहूँ तेरे से मिलना। तो फिर आ जा। आऊंगी मैं। कद? आज। सच्ची? हाँ। शाम ने 5 बजे? पार्क कने। मैं बाट देखूंगी तेरी। ठीक है। ठीक है, bye. Bye. I love you. Love you too. ओ छोरी ताई थोड़ा बहुत समझाया के? समझा तो दई, और के समझाऊं? के समझाना है, मैं शुरू तै कह्या करता तन्ने। घर ना एक आध बारी बैठ्या करे, तन्ने जाण पाटे सारी। किधर लो रही है? बाबू, वो कॉलेज की एक्स्ट्रा क्लासेस है, वो ही लेने जाऊँ। और ये एक्स्ट्रा क्लास, हमने बेरा तेरी एक्स्ट्रा क्लास का। चुपचाप जाके भीतर बड़ ले, ना मैं कुलदीप ने बुलाऊँ हूँ फिर। ना ना बाबू, लास्ट एग्जाम रह रहा ना, तो फेल हो जाऊंगी। छोरी, तन्ने मेरी घणी बेइज्जती करवा ली है, सुनगी मेरी बात? इब के बाबू कोई गलती ना करूँ, भरोसा कर मेरे ऊपर। मैं भरोसा किसे पे कोनी करूँ, सुनगी तेरे दी? और चली जा भीतर ने। जान दे छोरी ना, कोई बात ना, गलती हो जाया करे, न्यू के पढ़ाई आदम छुटवाई जाया करे। ठीक सै, तू कहे तो भेजू हूँ, और इन्हें समझा दे। सुन ले छोरी, ध्यान राखिए आगे तै, अपना हिसाब किताब सोच लिए बेटा। ठीक सै माँ, मैं ऐसी कोई गलती ना करूँ। जाऊँ? ठीक सै, जा। जा। के करा? समझ में ना आंदी, इस टाइम कौन सी क्लास लाग गए है? कितनी देर होगी बाट देखते ना, आई ना है।